जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी हमर साथ हवे हमर फिल्म के नायिका हेमा शुक्ला मैम। सबसे पहले देखइया मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि अवइया 8 दिसंबर को हमर पिक्चर आथे, जेकर नाम है गुइयां। और एमा भैया के भी बहुत अच्छा और उम्दा काम देखे बर मिलही आप मन ला। स्पेशली मोर एंट्री सीन में ही भैया के काम मिलही और बहुत ज्यादा अच्छा कलाकार है। और अभी साथ में इंटरव्यू भी करत हन तो बहुत ज्यादा अच्छा लगत है। तो आप सब्बो झन ला 8 दिसंबर को अपन कीमती समय निकाल के हमर पिक्चर ला देखे बर आना है और अपना मया दुलार आशीर्वाद हमको जरूर देना। आने वाला जबरदस्त एडवांस बुकिंग कर लू जाके, फटाफट से एडवांस बुकिंग कर लू, काबर की टिकट एती ओती नहीं मिले तो पहले से एडवांस बुकिंग कर लेना है। ट्रक में, बैलगाड़ी में, जेमा हो सब में भर भर के आना है और पिक्चर ला मया दुलार देना है। एकदम सुरता में रख लू डेट ला, 8 दिसंबर, गुइयां। एकर जो डायरेक्टर है ओकर नाम है मनीष मानिकपुरी सर जी हा, और एकर जो प्रोड्यूसर है वो है मोहित कुमार साहू जी हा, जेकर प्रोडक्शन में पिक्चर बने है वो है एन माही प्रोडक्शन। संगवारी हो, आप मन अभी ये मोर वीडियो ला देखत हो तो जल्दी से जाके भैया के चैनल ला फटाफट से सब्सक्राइब कर दो, काबर कि ये बहुत पहले से इंडस्ट्री से जुड़े हो और बहुत सारे कलाकार मन ला अपन चैनल के माध्यम से प्रमोट करत है, हमर पिक्चर ला भी करत है और अभी तो पिक्चर में काम भी करत है। मतलब आप समझ सकते हो डबल शिफ्ट में काम करत है, इंटरव्यू वाला अलग करत है और एक्टिंग वाला अलग करत है, मतलब बहुत ज्यादा मेहनत करत है। तो फटाफट से आप चैनल ला सब्सक्राइब कर दो और बाजू में जो बेल आइकन है ओला भी चपक दो, काबर की तो चैनल के नाम है सीजी मूवी लवर। जल्दी जल्दी से आप मन ला जाके सब्सक्राइब करना है और बाजू में जो बेल आइकन है ओला भी चपक देना है, काबर की कोनो भी वीडियो आई तो सबसे पहले आप मन ला अपडेट मिल जाही। तो फटाफट से चैनल को सब्सक्राइब करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।